आज मैं आप मन ला बतात हंव हाथी के बारे म। हाथी ह संसार के सबसे बड़े थल के जानवर हे, याने ए जमीन म सबसे बड़े जानवर हे त कोन? हाथी। एकर रंग ह करिया होथे अउ सफेद हाथी भी पाए जाथे। कहे जाथे कि एकर वजन ह 10,000 किलो होथे अउ हाथी ह लेट के नइ सुतय, बल्कि खड़े-खड़े सुतथे अउ ए ह करीबन 4 घंटा ही सोथे। अउ हाथी ह हर 4 साल म एक ठी बच्चा पैदा करथे। जानवर म कहे जाथे, हाथी के दिमाग सबसे जादा होथे। अउ हाथी ह शाकाहारी जीव ए भैया। अउ पहिली हमन छोटे-छोटे रहन ना, त महावत मन गांव-गांव म हाथी ल लेके आवय, हमन सब हाथी ल देखे जावन। अउ सर्कस आवय शहर म, त सर्कस देखे जावन ना, त हाथी ल देखन, अति मजा आवय। अउ अब ए सब नदात हे भैया। हमर कोरबा जिला के जंगल म बहुत कन हाथी पाए जाथे। अउ आए दिन हमन समाचार म हाथी के बारे म पढ़थन के हाथी ह फसल कर रौंद डारिस, एला मार दिहिस, ओला मार दिहिस, ओला कुदाइस। त भैया, मनखे मन हाथी के घर यानी जंगल ला उजाड़ के कल कारखाना बनाथे, अपन बर बड़े-बड़े बिल्डिंग बनाथे, घर बनाथे, त बेचारा हाथी मन कहाँ जावय, हैं? काला खाय? त भैया, तैं दूसर ला जिए नइ देबे, त का वो ह तोला जिए दिही? त ए तो हाथी के बारे म गोठ बात अउ करत हन, अउ वीडियो म हाथी ला देखतेच हा। त हाथी के समस्या हे, ओला सरकार का हल करना चाही, ओला कोई भी प्रकार के दुख तकलीफ नइ होना चाही। जब ओला दुख तकलीफ नइ होही, त फेर ओह काहे कोनो ला मारही, कोनो ला सजा दिही? त ए तो हाथी के हमन थोड़ा गोठ करेन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।